हम इन जाती ने खान दादा ले करे के। अच्छा तो भाई चलो। अच्छा सॉरी हीरो नहीं। भएको देखो था जब के सब तीनों थी। हाँ हाँ। तो नहीं मन देखे सकत बहुत मेकअप करके तो नहीं लागत है हैंडसम भाई। कैसन लागत है? अच्छा लागत है, बहुत दामी, बहुत बढ़िया लागत। यहाँ जे भी ब्लॉग होते जे भी तो इकरे बदौलत होते, खाली कि हमारे कैमरा मैन और जितना भी ओ हमने भी बतिया थे कि हमको लगल कि हमने के कहा के ठीक है हाँ लगे और का दो I love you too. तो जा अच्छा। मतलब ऊपर भी ब्लॉग्स एक अच्छा। नेपाल में ब्लॉग्स बनाएला। दाजु चाहिँ ब्लॉग को चैनल को नाम बताए विकास ब्लॉग्स। अच्छा विकास ब्लॉग। अच्छा ठीक है हुन्छ दाइ हुन्छ। का ऑर्डर करले भाई? पानी भाई बिरयानी ऑर्डर करो। हाँ। और कॉफी ऑर्डर करो। अच्छा यहाँ करके आतन की मोमो बहुत टेस्टी है, तो खाई के देखा ओकर बाद में पता चले कि कितना टेस्ट है। का मोमो का मोमो का मोमो मोमो का क्या नाम है दादा? हां क्या नाम है? अरे chilli momo. Chilli momo. House of momos. House of momo. You can eat entire 20 varieties of momo. अच्छा अच्छा momo, chilli momo, puchka momo, what else? अच्छा अच्छा okay thank you. वो का है के जे डोसा में यूज करे नसे चीज है वगैरह तो बोलो कि तो के मजा लागत है के साउथ लगते दिसो दिसतो है। खाना पीना बहुत बढ़िया लगलक। हाँ। तो मैं आशा कर रहा हूँ जितना भी सिलीगुड़ी से अगर आबा है विकास दा का यहाँ होटल में जरूर प्रवेश करवा, बहुत अच्छा है, तगड़ा है। और खास करके मोमो जो चिली मोमो जो रहे नी तो बहुत मजा लगला, कितना खाली पते ना भाई। वीडियो अच्छा लगला वीडियो के लाइक कर देबो और चैनल के सब्सक्राइब कर देबो, कमेंट भी करबा ना। अच्छा ठीक से कह देबो, कमेंट जरूर करबो कमेंट। कौन सा पार्ट बहुत अच्छा लगला के प्लीज कमेंट करके जरूर बताबा प्लीज प्लीज। मुझे तो विकास दा का मोमो बढ़िया लगला। Thanks. तो निमन भी आई के आबा यहाँ खाई के जरूर जाबो, बहुत टेस्ट।